बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे। क़द अफ़लहल मुमिनून। बेशक ईमान वारा कामयाब थी विया। अल्लज़ीना हुम फ़ी सलातिहिम ख़ाशिऊन। जेकी पंहिंजी नमाज में निवड़त ऐं आजिज़ी कंदड़ आहिनि। वल्लज़ीना हुम अनिल लग़्वी मुअरिदून। ऐं उहे जेके फ़ुज़ूल ॻाल्हि खां मुंहुं मोड़ींदड़ आहिनि। वल्लज़ीना हुम लिज़्ज़काति फ़ाइलून। ऐं जेकी ज़कात ॾियण जो कमु करण वारा आहिनि। वल्लज़ीना हुम लिफ़ुरूजिहिम हाफ़िज़ून। ऐं उहे जेके पंहिंजे शर्मगाहुनि जी हिफ़ाज़त कंदड़ आहिनि। इल्ला अला अज़वाजिहिम औ मा मलकत ऐमानुहुम फ़इन्नहुम ग़ैरु मलूमीन। पर पंहिंजे घर वारियुनि या शरई बानियुनि ते जेकी हिननि जे हथ जी मिल्कियत आहिनि, पोइ बेशक उन्हनि ते का मलामत नाहे। फमन इब्तग़ा वराअ ज़ालिक फ़उलाइक हुमुल आदून। पोइ जेको इन्हनि खां सवाइ कुझु ॿियो घुरे त उहे ई हद खां लंघण वारा आहिनि। वल्लज़ीना हुम लिअमानातिहिम वअहदिहिम राऊन। ऐं जेकी पंहिंजे अमानतुनि ऐं पंहिंजे वाइदे जी पासदारी कंदड़ आहिनि। वल्लज़ीना हुम अला सलवातिहिम युहाफ़िज़ून। ऐं जेकी पंहिंजी नमाज़ुनि जी हिफ़ाज़त कंदा आहिनि। उलाइक हुमुल वारिसून। उहे ई माण्हू वारिस आहिनि। الذين يرثون الفردوس هم فيها خالدون। उहे जन्नतुल फिरदौस जा वारिस थींदा। उहे इन में हमेशा रहंदा। वलक़द ख़लक़नल इंसान मिन सुलालतिन मिन तीन। ऐं बेशक असां इंसान खे चूंडियल मिटीअ मां बणायो। ثم جعلناه نطفة في قرار मकीन। पोइ उनखे हिकु मज़बूत जाइ में पाणी जो कतरो बणायो। ثم خلقنا النطفة علقة فخلقنا العلقة مضغة فخلقنا المضغة عظاما فكسونا العظام لحما ثم أنشأناه خلقا آخر فتبارك الله أحسن الخالقين। पोइ असां उन पाणीअ जे कतरे खे ॼमियल रत बणायोसीं। पोइ ॼमियल रत खे गोश्त जे ॿूटी बणायोसीं। पोइ गोश्त जे ॿूटीअ खे हॾियूं बणायोसीं। पोइ असां इन्हनि हॾियुनि खे गोश्त पारायो। पोइ उनखे हिकु ॿी सूरत बणाए छॾियो। त वॾी बरकत वारो आहे उहो अल्लाह जेको सभ खां बहितर बणाईंदड़ आहे। ثم إنكم بعد ذلك لميتون। पोइ उन खां बाद तव्हां ज़रूर मरण वारा आहियो। ثم إنكم يوم القيامة تبعثون। पोइ तव्हां समूरा क़यामत जे ॾींहुं उथारिया वेंदो। वलक़द ख़लक़ना फ़ौक़कुम सबअ तराइक़ वमा कुन्ना अनिल ख़ल्क़ि गाफ़िलीन। ऐं बेशक असां तव्हांजे मथां 7 रस्ता बणाया ऐं असां मख़लूक़ खां बेख़बर न आहियूं। वअंज़लना मिनस समाइ माअन बिक़दरिन फ़अस्कन्नाहु फ़िल अर्ज़ वइन्ना अला ज़हाबिन बिही लक़ादिरून।
ऐं असां आसमान मां हिकु अंदाज़े सां पाणी लाथो, पोइ उनखे ज़मीन में रखियो, ऐं बेशक असां उनखे खणी वञण ते क़ादिर आहियूं। فأنشأنا لكم به جنات من نخيل وأعناب لكم فيها فواكه كثيرة ومنها تأكلون। पोइ उन पाणीअ मां असां तव्हांजे लाइ खजुनि ऐं अंगूरनि जा बाग़ पैदा कया। तव्हांजे लाइ इन्हनि बाग़नि में कई मेवा आहिनि ऐं इन्हनि मां तव्हां खाईंदा आहियो। وشجرة تخرج من طور سيناء تنبت بالدهن وصبغ للآكلين। ऐं असां वण पैदा कयो जेको तूर सीना जबल मां निकिरंदो आहे। तेल ऐं खाइण वारनि जे लाइ बोड़ पैदा थींदो आहे। وإن لكم في الأنعام لعبرة نسقيكم مما في بطونها ولكم فيها منافع كثيرة ومنها تأكلون। ऐं बेशक तव्हांजे लाइ चौपाइनि में सम्झण जो मक़ाम आहे। असां तव्हांखे इन मां पीआरियूं था जेको इन्हनि जे पेट में आहे, ऐं तव्हांजे लाइ इन्हनि में घणा फ़ाइदा आहिनि ऐं इन ई मां तव्हां खाईंदा आहियो। وعليها وعلى الفلك تحملون। ऐं इन्हनि ते ऐं ॿेड़ियुनि ते तव्हांखे सवार कयो वेंदो आहे। ولقد أرسلنا نوحا إلى قومه فقال يا قوم اعبدوا الله ما لكم من إله غيره أفلا تتقون। ऐं बेशक असां नूह खे संदसि क़ौम ॾांहुं मोकिलियोसीं। उन फरमायो, ऐं मुंहिंजी क़ौम, अल्लाह जी इबादत करियो, उन खां सवाइ तव्हांजो को मअबूद नाहे। पोइ छा तव्हां डिॼो नथा? فقال الملأ الذين كفروا من قومه ما هذا إلا بشر مثلكم يريد أن يتفضل عليكم ولو شاء الله لأنزل ملائكة ما سمعنا بهذا في آبائنا الأولين। पोइ उन जी क़ौम जे काफ़िर सरदारनि चयो, ही त तव्हां वांगुरु ई हिकु इंसान आहे जेको चाहे थो त तव्हां ते सरदार बणिजी वञे, ऐं जेकॾहिं अल्लाह घुरे हा त हू मलाइक लाहे हा। असां त इहा ॻाल्हि पंहिंजनि अॻियनि अबनि ॾाॾनि में कोन ॿुधी। إن هو إلا رجل به جنة فتربصوا به حتى حين। ही त सिर्फ़ु हिकु अहिड़ो मर्द आहे जंहिं ते जुनून पंतारी आहे, सो हिकु वक़्त ताईं इंतज़ार करियो। قال رب انصرني بما كذبون। नूह अर्ज़ कयो, ए मुंहिंजा रब, मुंहिंजी मदद फरमाए हिन ते जो इन्हनि मूंसां इनकार कयो आहे। فأوحينا إليه أن اصنع الفلك بأعيننا ووحينا فإذا جاء أمرنا وفارت النور فاسلك فيها من كل زوجين اثنين وأهلك إلا من سبق عليه القول منهم ولا تخاطبني في الذين ظلموا إنهم مغرقون۔ पोइ असां इन ॾांहुं वही मोकिली त असांजे अखियुनि आॾो ऐं असांजे हुकुम सां ॿेड़ी ठाहे।
पोइ जॾहिं असांजो हुकुम अचे ऐं तंदूर उभरण लॻे त ॿेड़ीअ में हर जोड़े मंझां ॿ ऐं पंहिंजे घर वारनि खे विहार सवाइ उन्हनि मां उन माण्हुनि जे जिन ते ॻाल्हि पहिरियां ई तइ थी चुकी आहे ऐं इन्हनि ज़ालिमनि जे मामले में मूं सां का ॻाल्हि न कजां इहे ज़रूरु ग़रक़ थींदड़ आहिनि فإذا استويت أنت ومن معك على الفلك فقل الحمد لله الذي نجانا من القوم الظالمين पोइ जॾहिं तूं ऐं तुंहिंजा साथी ॿेड़ीअ में ठीकु वेहिजी वञो तॾहिं तूं चइजांइ सभु तारीफ़ूं उन अल्लाह जे लाइ जंहिं असांखे इन ज़ालिमनि खां छुटकारो ॾिनो وقل رب أنزلني منزلا مباركا وأنت خير المنزلين ऐं अर्ज़ कजां ए मुंहिंजा रब मूंखे बरकत वारी जाइ ते लाहे ऐं तूं सभ खां बहितर लाहींदड़ आहीं إن في ذلك لآيات وإن كنا لمبتلين बेशक इन में ज़रूरु निशानियूं आहिनि ऐं बेशक असां ज़रूरु आज़माइण वारा हुआसूं ثم أنشأنا من بعدهم قرنا آخرين पोइ उन खां बाद असां हिकु ॿी क़ौम पैदा कई فأرسلنا فيهم رسولا منهم أن اعبدوا الله ما لكم من إله غيره أفلا تتقون पोइ असां उन्हनि में हिकिड़ो रसूल उन्हनि मंझां मोकिलियो त अल्लाह जी इबादत करियो उन खां सवाइ तव्हांजो को बि ख़ुदा नाहे सो छा तव्हां डिॼो नथा وقال الملأ من قومه الذين كفروا وكذبوا بلقاء الآخرة وأترفناهم في الحياة الدنيا ما هذا إلا بشر مثلكم يأكل مما تأكلون منه ويشرب مما تشربون ऐं संदन जी क़ौम जे उन्हनि सरदारनि चयो जिन कुफ़ुर कयो ऐं आख़िरत जी हाज़िरी खे कूड़ो सम्झो ऐं असां इन्हनि खे दुनिया जी ज़िंदगी में ख़ुशहाली अता फ़रमाई चयाऊं ही त तव्हां जहिड़ो ई हिकु इंसानु आहे जेको तव्हां खाईंदा आहियो इन ई मां ही खाईंदो आहे ऐं जेको तव्हां पीअंदा आहियो इन ई मां ही पीअंदो आहे ولئن أطعتم بشرا مثلكم إنكم إذا لخاسرون ऐं जेकॾहिं तव्हां पाण जहिड़े कंहिं माण्हूअ जी फर्माबरदारी कंदव त तव्हां ज़रूरु नुक़सान खणण वारा हूंदव أيعدكم أنكم إذا متم وكنتم ترابا وعظاما أنكم مخرجون छा तव्हांखे ही वादो ॾे थो त तव्हां जॾहिं मरी वेंदो ऐं मिटी ऐं हॾियूं थी वेंदो उन खां पोइ वरी तव्हां उथारिया वेंदो هيهات هيهات لما توعدون जेको वादो तव्हां सां कयो पियो वञे इहो काफ़ी परे आहे إن هي إلا حياتنا الدنيا نموت ونحيا وما نحن بمبعوثين ज़िंदगी त सिर्फ़ु असांजी दुनिया जी ज़िंदगी आहे असां मरूं था ऐं जीऊं था ऐं असां उथारिया वञण वारा न आहियूं إن هو إلا رجل افترى على الله كذبا وما نحن له بمؤمنين ही त सिर्फ़ु हिकु अहिड़ो मर्द आहे जंहिं अल्लाह ते कूड़ हयो आहे ऐं असां इन जो यकीन करण वारा न आहियूं قال رب انصرني بما كذبون अर्ज़ कयई ए
ए मुंहिंजा रब, मुंहिंजी मदद कर, छो त इन्हनि मूंखे कूड़ो चयो आहे। قال عما قليل ليصبحن نادمين अल्लाह फरमायो, थोरी देर में ई पछताइण वारा थी वेंदा। فأخذتهم الصيحة بالحق فجعلناهم غثاء فبعدا للقوم الظالمين पोइ सची रड़ इन्हनि खे पकड़े वरितो, सो असां इन्हनि खे सुकल गाह कचिरो बणाए छॾियो। पोइ ज़ालिम माण्हुनि जे लाइ दूरी हुजे। ثم أنشأنا من بعدهم قرونا آخرين पोइ इन खां बाद असां ॿियूं खोड़ क़ौमूं पैदा कयूं। ما تسبق من أمة أجلها وما يستأخرون का बि उम्मत पंहिंजे वक़्त खां अॻु न अॻिते वञे थी ऐं न उहा पोइते रहे थी। ثم أرسلنا رسلنا تترى كلما جاء أمة رسولها كذبوه فأتبعنا بعضهم بعضا وجعلناهم أحاديث فبعدا لقوم لا يؤمنون पोइ असां हिक ॿिए पुठियां पंहिंजा रसूल मोकिलिया। जॾहिं कंहिं उम्मत वटि उन जो रसूल आयो त उन्हनि उन खे कूड़ो चयो, सो असां इन्हनि खे तबाह करे हिक खे ॿिए सां मिलाए छॾियो ऐं इन्हनि खे दास्तान बणाए छॾियो। पोइ ईमान न आणण वारा परे थियनि। ثم أرسلنا موسى وأخاه هارون بآياتنا وسلطان مبين पोइ असां मूसा ऐं उन जे भाउ हारून खे पंहिंजी आयतुनि ऐं रोशन दलीलनि सां गॾु मोकिलियो। إلى فرعون وملئه فاستكبروا وكانوا قوما عالين फिरऔन ऐं उन जे दरबारनि जे तरफ़ सो इन्हनि वॾाई कई ऐं उहे मुतकब्बिर माण्हू हुआ। فقالوا أنؤمن لبشرين مثلنا وقومهما لنا عابدون सो चवण लॻा, छा असां पाण जहिड़नि ॿिनि माण्हुनि ते ईमान आणियूं जॾहिं त इन्हनि जी क़ौम असांजी ख़िदमतगार आहे। فكذبوهما فكانوا من المهلكين सो इन्हनि ॿिन्हिनि खे कूड़ो चयो, पोइ उहे हलाक कयल मंझां थी विया। ولقد آتينا موسى الكتاب لعلهم يهتدون ऐं बेशक असां मूसा खे किताब अता फरमायो त जीअं बनी इसराईल हिदायत माणनि। وجعلنا ابن مريم وأمه آية وآويناهما إلى ربوة ذات قرار ومعين ऐं असां मरियम ऐं इन जे पुट खे निशानी बणाए छॾियो ऐं इन्हनि खे हिकु बुलंद रिहाइश जे लाइक़ ऐं अखियुनि जे साम्हूं वहंदड़ पाणी वारी ज़मीन ते जाइ ॾिनी। يا أيها الرسل كلوا من الطيبات واعملوا صالحا إني بما تعملون عليم ऐं रसूलो, पाकीज़ा शयूं खाओ ऐं चङा कम करियो, बेशक मां तव्हांजे कमनि खे ॼाणां थो। وإن هذه أمتكم أمة واحدة وأنا ربكم فاتقون ऐं बेशक ही तव्हांजो दीन हिकिड़ो ई दीन आहे ऐं मां तव्हांजो रब आहियां, पोइ मूंखां ड्रिजो। فتقطعوا أمرهم بينهم زبرا كل حزب بما لديهم فرحون पोइ उन्हनि जे उम्मतुनि पंहिंजे दीन खे पाण में टुकड़ा टुकड़ा करे छॾियो। हर टोलो इन ते ख़ुशि आहे जेको इन वटि आहे।
فذرهم في غمرتهم حتى حين पोइ तूं इन्हनि खे हिकु वक़्तु ताईं इन्हनि जी गुमराही में छॾे ॾे। أيحسبون أن ما نمدهم به من مال وبنين छा उहे ही ख़्यालु करे रहिया आहिनि त जेको असां माल ऐं पुटनि सां इन्हनि जी मदद करे रहिया आहियूं نسارع لهم في الخيرات بل لا يشعرون त उहो असां इन्हनि जे लाइ भलाइनि में जल्दी करे रहिया आहियूं बल्कि इन्हनि खे ख़बर नाहे। إن الذين هم من خشية ربهم مشفقون बेशक इहे जेकी पंहिंजे रब जे ख़ौफ़ खां रिझंदड़ आहिनि والذين هم بآيات ربهم يؤمنون ऐं जेकी पंहिंजे रब जी आयतुनि ते ईमान आणींदा आहिनि والذين هم بربهم لا يشركون ऐं जेकी पंहिंजे रब सां कंहिंखे शरीक नथा कनि والذين يؤتون ما آتوا وقلوبهم وجلة والذين يؤتون ما آتوا وقلوبهم وجلة أنهم إلى ربهم راجعون ऐं उहे जिन जेको कुझु ॾिनो उहे इन हाल में ॾियनि था जो इन्हनि जूं दिलियूं हिन ॻाल्हि खां डिॼी रहियूं आहिनि त इहे पंहिंजे रब जी तरफ़ मोटण वारा आहिनि। أولئك يسارعون في الخيرات وهم لها سابقون उहे माण्हू चङाइयुनि में जल्दी कंदा आहिनि ऐं उहे ई नेकियुनि में अॻे आहिनि। ولا نكلف نفسا إلا وسعها ولدينا كتاب ينطق بالحق وهم لا يظلمون ऐं असां कंहिं बि साह ते उन जी ताक़त खां वधीक ॿार नयूं रखंदा ऐं असां वटि हिकु किताब आहे जेको हक़ बयानु कंदो आहे ऐं उन्हनि ते ज़ुल्म न थींदो। بل قلوبهم في غمرة من هذا ولهم أعمال من دون ذلك هم لها عاملون बल्कि काफ़रनि जूं दिलियूं हिन क़ुर खां ग़फ़लत में आहिनि ऐं काफ़रनि जा कम इन्हनि अमलनि खां सवाइ आहिनि जिन खे उहे करे रहिया आहिनि। حتى إذا أخذنا مترفيهم بالعذاب إذا هم يجأرون एसि ताईं जो जॾहिं असां इन्हनि जे अमीरनि खे अज़ाब में पकड़ियो त तॾहिं उहे फरियाद करण लॻा لا تجأروا اليوم إنكم منا لا تنصرون अॼु फरियाद न करियो बेशक असांजे तरफ़ां तव्हांजी मदद न कई वेंदी। قد كانت آياتي تتلى عليكم فكنتم على أعقابكم تنكصون बेशक मुंहिंजी आयतुनि जी तव्हांजे अॻियां तिलावत कई वेंदी हुई पोइ तव्हां पंहिंजनि खुड़ियुनि भर पोएं पेर मोटंदा हुयव مستكبرين به سامرا تهجرون हरम जी ख़िदमत ते वॾाई कंदा हुयव राति जो उबतियूं सुबतियूं ॻाल्हियूं कंदे हक़ खे छॾींदे। أفلم يدبروا القول أم جاءهم ما لم يأت آباءهم الأولين छा इन्हनि क़ुर में गौर ऐं फ़िक्र न कयो छा इन्हनि वटि इहो आयो जेको इन्हनि जे अबनदाननि वटि न आयो हो। أم لم يعرفوا رسولهم فهم له منكرون या छा इन्हनि पंहिंजे रसूल खे सुञातो न आहे पोइ इहे इन नबी जो इनकार करे रहिया आहिनि।
أم يقولون به جنة بل جاءهم بالحق وأكثرهم للحق كارهون या इहे चवनि था त हिन नबीअ ते जुनून तारी आहे बल्कि उहो नबी त इन्हनि वटि हक़ सां गॾु आयो आहे ऐं उन्हनि काफ़िरनि में घणा हक़ खे नापसंद करण वारा आहिनि ولو اتبع الحق أهواءهم لفسدت السماوات والأرض ومن فيهن بل أتيناهم بذكرهم فهم عن ذكرهم معرضون ऐं जेकॾहिं हक़ इन्हनि जी ख़्वाहिश जी पैरवी करे हा त ज़रूरु आसमान ऐं ज़मीन ऐं जेकी कुझु इन्हनि में आहिनि सभु तबाह थी वञनि हा बल्कि असां त इन्हनि वटि इन्हनि जी नसीहत आंदी आहे सो उहे पंहिंजे नसीहत खां ई मुंहुं फेरींदड़ आहिनि أم تسألهم خرجا فخراج ربك خير وهو خير الرازقين छा तूं इन्हनि खां कुझु मज़दूरी घुरीं थो पोइ तुंहिंजे रब जो अजर सभ खां चङो आहे ऐं उहो सभिनी खां भलो रिज़्क़ ॾियण वारो आहे وإنك لتدعوهم إلى صراط مستقيم ऐं बेशक तूं इन्हनि खे सिधी वाट ॾांहुं सॾीं थो وإن الذين لا يؤمنون بالآخرة عن الصراط لناكبون ऐं बेशक जेकी आख़िरत ईमान नथा रखनि उहे ज़रूरु सिधी वाट खां पासो कंदड़ आहिनि ولو رحمناهم وكشفنا ما بهم من ضر للجوا في طغيانهم يعمهون ऐं जेकॾहिं असां इन्हनि ते रहम करियूं हा ऐं जेका मुसीबत इन्हनि खे पहुती हुई उहा टारियूं हा त बि इहे पंहिंजी सरकशी में भटकंदे ज़रूरु हट धर्मी कनि हा ولقد أخذناهم بالعذاب فما استكانوا لربهم وما يتضرعون ऐं बेशक असां इन्हनि खे अज़ाब में पकड़ियो पोइ उहे तॾहिं बि पंहिंजे रब जी बारगाह में न झुकिया ऐं न ई हाणे आजिज़ी करे रहिया आहिनि حتى إذا فتحنا عليهم بابا ذا عذاب شديد إذا هم فيه مبلسون एसि ताईं जो जॾहिं असां इन्हनि ते कंहिं सख़्तु अज़ाब वारो दरवाज़ो खोलींदा आहियूं त उन वक़्तु इहे इन में ना उमीद पिया हूंदा आहिनि وهو الذي أنشأ لكم السمع والأبصار والأفئدة قليلا ما تشكرون ऐं उहो ई आहे जंहिं तव्हांजे लाइ कन ऐं अखियूं ऐं दिलि पैदा कया तव्हां तमामु थोरो ई शुक्र अदा करियो था وهو الذي ذرأكم في الأرض وإليه تحشرون ऐं उहो ई आहे जंहिं तव्हांखे ज़मीन में पखेड़ियो ऐं उन ई ॾांहुं तव्हांखे उथारियो वेंदो وهو الذي يحيي ويميت وله اختلاف الليل والنهار أفلا تعقلون ऐं उहो ई ज़िंदगी ॾींदो आहे ऐं उहो ई मौत ॾींदो आहे राति ऐं ॾींहं जो तब्दील थियण इन ई जे अख़्तियार में आहे पोइ छा तव्हां सम्झो नथा بل قالوا مثل ما قال الأولون बल्कि इन्हनि इहा ई ॻाल्हि चई जेका पहिरियां वारा चवंदा हुआ قالوا أإذا متنا وكنا ترابا وعظاما أإنا لمبعوثون उन्हनि चयो हो छा जॾहिं असां मरी वेंदासीं ऐं मिटीअ में हॾियूं थी वेंदासीं
पोइ छा असां वरी उथारिया वेंदासीं? لقد وعدنا نحن وآباؤنا هذا من قبل إن هذا إلا أساطير الأولين. बेशक असांखे ऐं असां खां पहिरीं असांजे अबद दादनि खे इहो वाइदो ॾिनो वियो, उहे त सिर्फ़ अॻियनि माण्हुनि जूं कूड़ियूं कहाणियूं आहिनि. قل لمن الأرض ومن فيها إن كنتم تعلمون. अवां फरमायो, ज़मीन ऐं जेको कुझु इन में आहे इहो सभु कंहिंजो आहे जेकॾहिं तव्हां ॼाणो था. سيقولون لله قل أفلا تذكرون. हाणे चवंदा त अल्लाह जो. अवां फरमायो, पोइ छा तव्हां नसीहत हासिल नथा करियो? قل من رب السماوات السبع ورب العرش العظيم. अवां फरमायो, सतनि आसमाननि जो मालिक ऐं अर्श अज़ीम जो मालिक केरु आहे? हींअर चवंदा उहो सभु अल्लाह जो ई आहे. سيقولون لله قل أفلا تتقون. अवां फरमायो, पोइ छा तव्हां डिॼो नथा? قل من بيده ملكوت كل شيء وهو يجير ولا يجار عليه إن كنتم تعلمون. अवां फरमायो, हर शइ जी मिल्कियत कंहिंजे हथ में आहे ऐं उहो पनाह ॾींदो आहे ऐं उन जे ख़िलाफ़ पनाह नथी ॾेई सघिजे जेकॾहिं तव्हांखे ॼाण हुजे. سيقولون لله قل فأنا تسحرون. हाणे चवंदा ही मिल्कियत अल्लाह जी ई इलाही आहे. अवां फरमायो, पोइ कहिड़े जादू जी धोखे में पयल आहियो? بل أتيناهم بالحق وإنهم لكاذبون. बल्कि असां इन्हनि वटि हक़ आंदो ऐं बेशक इहे कूड़ा आहिनि. ما اتخذ الله من ولد وما كان معه من إله إذا لذهب كل إله بما خلق ولعلى بعضهم على بعض سبحان الله عما يصفون. अल्लाह को बि ॿार अख़्तियार न कयो ऐं न उन सां गॾु को ॿियो ख़ुदा आहे. जेकॾहिं ईअं हुजे हा त हर ख़ुदा पंहिंजी मख़लूक वठी वञे हा ऐं ज़रूरु इन्हनि मंझां हिकिड़ो ॿिए ते वॾाई ऐं ग़लबो चाहे हा. अल्लाह इन्हनि ॻाल्हियुनि खां पाक आहे जेकी उहे बयानु कनि था. عالم الغيب والشهادة فتعالى عما يشركون. उहो अल्लाह हर ग़ैब ऐं ज़ाहिर ॻाल्हि जो ॼाण वारो आहे. पोइ हू इन शिरक खां बुलंद आहे जेकी ही शरीक कनि था. قل رب إما تريني ما يوعدون. तूं अर्ज़ कर, ए मुंहिंजा रब, जेकॾहिं तूं मूंखे इहो ॾेखारीं जंहिंजो इन्हनि सां वाइदो कयो वियो आहे. رب فلا تجعلني في القوم الظالمين. त ए मुंहिंजा रब, मूंखे इन्हनि ज़ालिमनि में शामिल न कजां. وإنا على أن نريك ما نعدهم لقادرون. ऐं बेशक असां हिन ते क़ादिर आहियूं जो तोखे उहो ॾेखारियूं जंहिंजो असां इन्हनि खे वाइदो ॾेई रहिया आहियूं. ادفع بالتي هي أحسن السيئة نحن أعلم بما يصفون. सभ खां सुठी चङाई सां बुराई खे दूर कर. असां ख़ूब ॼाणियूं था जेकी ॻाल्हियूं इहे करे रहिया आहिनि. وقل رب أعوذ بك من همزات الشياطين. ऐं तूं अर्ज़ कर, ए मुंहिंजा रब, मां शैताननि जे वसवसनि खां तुंहिंजी पनाह घुरां थो. وأعوذ بك رب أن يحضرون.
ऐं ए मुंहिंजा रब मां तुंहिंजी पनाह घुरां थो इन खां जो इहे शैतान मूं वटि अचनि حتى إذا جاء أحدهم الموت قال رب ارجعون एसि ताईं जो जॾहिं इन्हनि मां कंहिंखे मौत ईंदी आहे त चवंदो आहे त ए मुंहिंजा रब मूंखे वापसि मोटाए لعلي أعمل صالحا فيما تركت كلا إنها كلمة هو قائلها ومن ورائهم برزخ إلى يوم يبعثون जंहिं दुनिया खे मूं छॾे ॾिनो आहे शायदि हाणे मां इन में कुझु नेक अमल करियां हरगिज़ न हीअ त हिकु ॻाल्हि आहे जेकी हू करे रहियो आहे ऐं इन्हनि जे अॻियां हिकु पर्दो आहे उन ॾींहं ताईं जंहिं ॾींहुं इहे उथारिया वेंदा فإذا نفخ في الصور فلا أنساب بينهم يومئذ ولا يتساءلون सो जॾहिं सूर फूकियो वेंदो त उन्हनि जे विच में रिश्ता रहंदा ऐं न हिक ॿिए जी ॻाल्हि पुछंदा فمن ثقلت موازينه فأولئك هم المفلحون पोइ जंहिंजा पुड़ गोरा हूंदा सो उहे ई कामयाब थियण वारा हूंदा ومن خفت موازينه فأولئك الذين خسروا أنفسهم في جهنم خالدون ऐं जंहिंजा पुड़ हल्का हूंदा त ही उहे ई हूंदा जिन पंहिंजे जानियुनि खे नुक़सान में विधो उहे हमेशह दोज़ख में रहंदा تلفح وجوههم النار وهم فيها كالحون इन्हनि जे मुंहं खे बाहि साड़े छॾींदी ऐं उहे उन में बदशकल हूंदा ألم تكن آياتي تتلى عليكم فكنتم بها تكذبون छा तव्हां ते मुंहिंजूं आयतूं न पढ़ियूं वेंदियूं हुयूं पोइ तव्हां इन्हनि खे कूड़ो चवंदा हुयो قالوا ربنا غلبت علينا شقوتنا وكنا قوما ضالين उहे चवंदा ए असांजा रब असां ते असांजी बदबख्ती ग़ालिब आई ऐं असां गुमराह माण्हू हुआसीं ربنا أخرجنا منها فإن عدنا فإنا ظالمون ए असांजा रब असांखे दोज़ख मां कढ पोइ जेकॾहिं असां ईअं ई कयूं त बेशक असां ज़ालिम हूंदासीं قال اخسئوا فيها ولا تكلمون अल्लाह फरमाईंदो तड़ियल जहन्नम में पया हुजो ऐं मूंसां न ॻाल्हायो إنه كان فريق من عبادي يقولون ربنا آمنا فاغفر لنا وارحمنا وأنت خير الراحمين बेशक मुंहिंजे बाननि जो हिकु टोलो चवंदो हो ए असांजा रब असां ईमान आंदो तूं असांखे माफ़ फरमाए ऐं असां ते रहम कर ऐं तूं सभिनी खां बहितर रहम कंदड़ आहीं فاتخذتموهم سخريا حتى أنسوكم ذكري وكنتم منهم تضحكون त तव्हां इन्हनि खे मज़ाक बणाए छॾियो एसि ताईं जो उन्हनि माण्हुनि जो मज़ाक उॾाइण तव्हां खां मुंहिंजी यादि विसाराए छॾी ऐं तव्हां इन्हनि ते खिलंदा हुयो إني جزيتهم اليوم بما صبروا أنهم هم الفائزون बेशक अॼु मूं इन्हनि जे सब्र जो इन्हनि खे बदिलो ॾिनो
जो उहे ई कामयाब आहिनि। قال كم لبثتم في الأرض عدد سنين अल्लाह फरमाईंदो, तव्हां ज़मीन में सालनि जी ॻणप जे एतबार सां केतिरो वक़्तु रहिया आहियो? قالوا لبثنا يوما أو بعض يوم فاسأل العادين उहे चवंदा, असां हिकिड़ो ॾींहुं रहियासीं या हिकिड़े ॾींहं जो बि कुझु हिसो रहिया आहियूं। पोइ ॻणींदड़नि खां पुछा कर। قال إن لبثتم إلا قليلا لو أنكم كنتم تعلمون फरमाईंदो, तव्हां तमामु थोरो ई रहिया आहियो जेकॾहिं तव्हां ॼाणो हा। أفحسبتم أنما خلقناكم عبثا وأنكم إلينا لا ترجعون पोइ छा तव्हां इहो सम्झो था त असां तव्हांखे बेकार पैदा कयो ऐं तव्हां असांजा मोटाया न वेंदो? فتعالى الله الملك الحق لا إله إلا هو رب العرش الكريم पोइ हू अल्लाह निहायत बुलंदी वारो आहे जेको सचो बादशाह आहे। उन खां सवाइ को बि माबूद न आहे। हू इज़त वारे अर्श जो मालिक आहे। ومن يدع مع الله إلها آخر لا برهان له به فإنما حسابه عند ربه إنه لا يفلح الكافرون ऐं जेको अल्लाह सां गॾु कंहिं ॿिए ख़ुदा जी इबादत करे जंहिंजो उन वटि को बि दलील नाहे त उन जो हिसाब उन जे रब वटि ई आहे। बेशक काफ़िर कामयाबी न माणींदा। وقل رب اغفر وارحم وأنت خير الراحمين ऐं तूं अर्ज़ कर, ए मुंहिंजा रब बख़्शिश फरमाए ऐं रहम फरमाए ऐं तूं सभिनि खां बहितर रहम करण वारो आहीं।